खाद पियत नहीं खन खाली दिन रात जेने तेने घूमल चलता रहने गोइल हो हम के ना कामे से बाबा खाली उनके चिंता में अजिया गोनी गांव में चोरी चमारी होता कहाँ घूमल चलतनी घूमल चलतनी बिहार पुलिस के तैयारी करतनी तहार बुझाता कि घूमल चलता ई कवन तैयारी होता गांव में घूम के खाहू के चिंता बा ठीके कहताड़ू। अच्छा ठीक बा घर ही बैठ के तैयारी करतनी जा खाना लाव जा का हो तनी एगो रिपोर्ट लिख ना दे। अच्छा ठीक बा बैठ का भइल बा बड़ी बरौली गांव में जान लेनु कि दारू बेचाता। दारू तो बन बनू बिहार में कौन कहाँ बा और बरौली गांव में चालू बा हमार मर्दा पी पी के एकदम मोरी में ढिमलाई रहता तो ई तो बन बा बन नहीं के नीतीश नते और चालू कर देले बा और जोड़ हो गइल बा। अरे चालू नहीं के बेचे वाला लुका चोरा के बेचतड़न लुका चोरा के बेचतान के वो और जोड़ कर देले बा। अच्छा ठीक है बा रोको काल बरौली गांव पर हम छापा मरवाब तनी ठीक बा तू जा बरौली गांव बतैलू है नो हां बरौली गांव बतैलू ठीक बा हम नोट कर ले तनी गोठौला पंचायत में पड़ला हां ठीक बा जा कल छापा मरवा दे कड़ी लगावाई तो ओकरा काले छापा मरवा दे तनी ठीक है बा जा दरोगा जी का हो एगो रिपोर्ट हमारी लिखे के रहे बैठ का भइल बा अरे एगो छोट देवर बा बड़ी हमरा के हैरान कइले रहत जाए तो तारा संग कुछ नहीं के नु कइले हमारे के नु इथी कइले बा हमार सब गहना गुड़िया रहल है जौन बेच देले बा आ दूगो बकरी पोसले रहनी उहो ले जाके चौक पर बेच देले बा राते के एकदम ऐसन बदमाश बा एकदम बदमाश बा ओकरा के तनी ऐसन साजा दिनू कि याद कली कि एकरा जोरे लागम ना हमरा जोरे उ लागी ना देख काम बा उठत उठ ठीक बा घरे जा तार घर के मैटर बा हमारा पुलिस दरोगा नइखे बने के ठीक बा घरे जाके फरियाल लियो हम दरोगा जी बड़ी आसरा लगा के ओनी हा कि रहुआ हमार मदद करब अब ना करम तो जा तनी ना जा हमार मुखिया पुलिस जी भी दरोगा चल नइखे जाई बने के हम ऐसे किसाने ठीक जाए दी मुखिया जी भी जातनी भैया हमनी के पारिवारिक वीडियो बनैले बन जा एकरा के लाइक करी एकरा के शेयर करी आ बीच में आके फॉलो करी।